बड़े बड़ाई ना करे, बड़े न बोले बोल, रही मन हीरा कब कहे वो लाख हमारो मोल। रही मन हीरा कब कहे तो लाख हमारो मोल। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सभी मेहमानों रो मारवाड़ी बातों रे इण प्रोग्राम में घणे मोनूं बहुत बहुत स्वागत है। तो दोस्तों, आज री जकी अपनी बात है, वा बात है किस्मत रो खेल। एक सेठ रो लड़को जो कि आपरे माँ बाप जाता रे और वो अनाथ हो जावे, दूसरे सेठ रे घरे नौकरी करने वास्ते जावे और वो सेठ उण नौकर री भांति व्यवहार करे, लेकिन थोड़े दिनों बाद में एकदम घटिया व्यवहार करन ढूक जावे और मरने वास्ते जंगल रे में उन्हें छोड़ दे और कोई दूसरे सेठ रे हाथे जातो रे। और दूसरो सेठ, धनवान सेठ, आपरो बेटो बना दे और उन्हें बाद रे में पासी जके सेठ घटिया व्यवहार कियो, उण सेठ रे लड़की, उण लड़की रे हाथे पासो ब्याह हो जावे। तो किण तरीके हूँ वे, किकर वे, आज की बात, ओ वीडियो आप पूरो बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। और चैनल माथे पहली बार आया हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। और आज री बात रे मो हुंकारा लगावे अपने हाथे पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। तो आज री बात है पन्नालाल अपने किस्मत रो खेल। अरे। यानी छोटो आदमी वे, वो कदे ही नी के कि भाई मारो इतो बड़ो मोल है। हाँ भाई। अरे उन्हें अंदर तो कई हीरा छुपियोड़ा वे, हाँ। लेकिन वो किने आगे बतावे नी। हाँ भाई। वो कह्यो है नी, बड़े बड़ाई ना करे। हाँ भाई। बड़े बड़ाई ना करे, बड़े न बोले बोल। बोल। रही मन हीरा कब कहे, लाख हमारो मोल। मोल। हीरो बिल्कुल छोटी सी वस्तु है, हाँ भाई। लेकिन उनी कीमत देखो जणो अपार है। हाँ भाई। तो कोई एक नगरी ही, हाँ भाई। उण नगर रे मो एक हीरालाल नाम रा सेठ हा। अरे। हीरालाल नाम रा सेठ हा, सेठ जी रे एक ही लड़को हो। हाँ। और लड़को आप जाणो 10-12 साल रो हो। हाँ भाई। 10-12 साल रो लड़को हो, सेठो हीरालाल मन में विचार कियो भाई, कटे काम काज वे या कोई व्यापार रो ठिकाणो वे तो कटे व्यापार करो। हाँ भाई। तो उण लड़के ने व्यापार में लगा दो, है, ओ आपरो व्यापार करी। हाँ भाई। तो सेठ लोग कई है कि पहला री टाइम में पढ़ाई माथे बिल्कुल कम ध्यान देता। हाँ भाई। और पढ़ाई तो करावता, लेकिन पढ़ाई कितनी करावता, जिण पढ़ाई हूँ होशियार हो व्यापार कर सके। हाँ भाई। उतनी ज पढ़ाई करावता। अरे। अबे सेठ हीरालाल रे लड़को आपरे व्यापार हलावण जितनी पढ़ाई सीख गयो, हाँ भाई। इतनी पढ़ाई कर ली। अरे। गांव रे मो एक बहुत ही अच्छी दुकान लगा दी। हाँ। अब उण दुकान रे माथे बाप न बेटो दोई बैठा। अरे। इयों करते करते 2-4 साल बीता, लड़को 16-17 साल रो गयो। हाँ। एक दिन हीरालाल सेठ रे कोई अचानक तबीयत गड़बड़ हुई। हाँ। एन सेठ तो खत्म हो गया। ओहो। सेठ खत्म होया, हाथे हाथे वा सेठोणी, सेठ जी रो जको गया वो दुख सहन नहीं कर सकी, सेठ जी रो वियोग सहन नहीं कर सकी। हाँ। एन हीरालाल री सेठ री जो पत्नी ही, वा ई खत्म होगी, प्राण त्याग दिया। ओहो। हमें देखो, पति पत्नी दोई खत्म हो गया। हाँ भाई। एन वो लड़को अनाथ हो गयो। ओहो। यानी माँ बाप छोटे ने छोड़न गया परा। हाँ भाई। उन्हें कोई बात ये लागे ही नहीं। ओहो। गांव रे मो कोई मांगण वाला हा, पैसा 2 रुपया मांगे हा। हाँ भाई। वो कह्यो, भाई, ए मारा पया पासा देणा पड़ी, हमें दे दो। हाँ भाई। सेठ गया रा, थोरे कने आ दुकान है, दुकान काले थे नी हलावो, घाटो आ जावे, तो मारा पया रुल जावे। हाँ भाई। गांव रा दो चार जणा बे मांगता जका उठे आया। हाँ। सेठ रो लड़को ही बहुत होशियार हो। हाँ। भगवान परमात्मा ईश्वर में विश्वास राखण वाळो हो। हाँ। भगवान शिव रो उपासक हो। हाँ। उण कह्यो रे मैं गांव रे में व्यापार करूं। हाँ। थारा रुपया ही चुकाऊं, एन मैं ही 2 रुपया कमान भेळा करूं। हाँ। थारा रुपया नी राखूं, व्यवहार सही थारा पैसा देऊं। हाँ। लेकिन गांव रा मिनख कहे कि भाई पैसा तो मने हमें देणा पड़ी। हाँ। बोले थारे आ दुकान बेचन दे दे। अरे। वा भाई गांव रा मिनख धके कठे जावे। हाँ। उण लड़के कांई कीनो, उण लड़के आपरी जकी दुकान ही बा बेच दी। हाँ। हला पैसा मांगे, उणने कह्यो, भाई तू म्हारी दुकान ले री। हाँ। आधो ने कने माल दे दियो। हाँ। और कई को ने घर दे दियो। हाँ। कई को ने थोड़ी जमीन प्लॉट आ बे दे दिया। अरे। देन सबों रे हिसाब किताब पूरो कर दियो। हाँ। गांव रे मों तो व्यवहार बहुत अच्छो रेवड़ो हेठो रो ही। हाँ। एन सेठो रे लड़के आपरे जकी धन संपत्ति कने ही, बा हैंग बेच एन पन्नालाल बोरो हिसाब चुकतो कर दियो। ओहो। हमें लड़को अकेलो हो गयो। हाँ। बहुत दुखियारी लड़को। अरे। मन रे मों विचार कियो, भाई हमें वापस जाऊं कठे? ओहो। आमणे कने घर नी, बार नी, माँ बाप नी, दुकान नी, व्यापार नी, कईं नी है। बिल्कुल गांव माथूं हाथ लिया रा, आपे तो अनाथ हो। हाँ। हमें वो उठूं पाळो ही पाळो निकलियो, पहला री टाइम रे में कोई साधन तो हा कोनी। हाँ भाई। पाळो ही बेणो पड़तो। हाँ भाई। कोई बीजी नगरी रे में गयो परो। अरे। बीजी नगरी रे में गयो है, उण जगह एक गांव रे बारे भगवान शिव रो मंदिर बण्योड़ो। हाँ। भगवान शिव रो मंदिर बण्योड़ो, उण मंदिर रे बारे सीढ़ियों ही, उण सीढ़ियों रे माथे बोलो बोलो वो सेठ रो लड़को बैठो। हाँ। माल मोटियार। हाँ। बोलो बोलो बैठो। उण नगरी रे मों सेठ साहूकार महाजन घणा ही रहता। हाँ। तो एक सेठ री लड़की ही। हाँ। उण लड़के रे हामी नी जी। हाँ। बाई 15-16 साल री ही। उणरो नेम केड़ो। अरे। सुबह दिन उगते ही कुल्ला दातन करे, स्नान करे और स्नान करने रे बाद रे मों बा भगवान शिव रे मंदिर रे मों आवे। हाँ। भगवान शिव ने भोग लगा, दर्शन कर, बिलपत्र सड़ा, जल सड़ा है, उण बाद में पासी आपरे घर जाती रहे। हाँ। ओ उणो रोज रो नेम हो। अरे। वो लड़को उण मंदिर तक पूगो, बा लड़की मंदिर रे मों ही, एन भगवान शिव ने प्रार्थना करती। हाँ। प्रार्थना करन ज्यों ही बारे निकली, उण लड़की रे हामी नो ज। हाँ। सीढ़ी रे माथे एक युवक बैठो, बोलो बोलो बैठो, धूण घालुड़ी, अने आंखियों रे मों पाणी पड़े। ओहो। उणे काळजे रे मों दर्द हो। हाँ। माँ बाप ही गया रा, घर बार गया, दुकान व्यापार गया, कने कईं होई नी, गांव वालों माथूं हाथ आगा लिया रा। हाँ। बो रोवे और लड़की कहे, भाई आप कुण हो? हाँ भाई। और किए गांव रा हो, आप रो के वास्ते हो? अरे। वो थोड़ो सो ऊपर देख्यो, ऊपर देख्यो तो एक लड़की, उण लड़की ने कईं नी कह्यो। हाँ भाई। कह्यो, मैं फलाणी फलाणी नगरी रो हूँ। हाँ। और म्हारे माँ बाप है नी। हाँ। मैं कोई गांव रे में व्यापार करतो, व्यापार करते करते गांव रा कोई पैसा मांगता। हाँ। इण वास्ते मांगता पैसा रे में मैं घर बार दुकान व्यापार हैंग बेच दिया। हाँ। हमें नी तो म्हारे हाथ में कोई धंधो है, हाँ। नी म्हारे कने कोई पैसो है। अरे। मैं म्हारा हाथ पग लेन आयो हूँ, और म्हारे कने जका पैरने है नी, ए इतना ही कपड़ा है। हाँ। अणु बतो म्हारे कने धन है कोई। हाँ। उण लड़की कह्यो, अरे होस नी करनो। हाँ। म्हारे पिताजी बहुत ही बड़ा सेठ है। अरे। और थू अठे धंधो करी तो थारे धंधो घणो ही होई। हाँ। थने काम माथे राख ली, अने म्हारे पिताजी रे। हाँ। वा लड़की के हो। हाँ। म्हारे पिताजी रे बहुत ही बड़ो व्यापार है। अरे। उण लड़के कह्यो, आपरे कहणे थारे पिताजी मने व्यापार माथे या धंधे माथे मुनीमपणो राखे कि नी राखे? हाँ। उण लड़की कह्यो, राखे क्यों कोनी? वांने एक आदमी री, एक नौकर री जरूरत है। हाँ। वा भाई लड़की उण लड़के रे हमें जो है भगवान शिव हूँ प्रार्थना कर, कह्यो भाई मैं इने कह दियो, म्हारे पिताजी जणो कोई सद्बुद्धि आई, इण आदमी नौकरी माथे राख दी। हाँ। हमें बा लड़की जई उण आदमी ने, हाँ, उण सेठ रे लड़के ने, युवक ने लेन आपरे घर हमें रवाना हुई। अरे। आगे आगे लड़की होळे होळे बे, लारे लारे बो युवक होळे होळे बे। ओहो। घरूं जई 50-100 पांवडा सेटी रिया। हाँ। उण टाइम रे में उण लड़की रे पिता हो न सेठ। हाँ भाई। उण सेठ री नजर उण युवक रे माथे पड़ी। हाँ। लड़की रे माथे पड़ी। हाँ भाई। कह रे लड़की आज आ किण युवक ने लेन आई है? हाँ भाई। और हाथे कुण है? अरे। क्यों लेन आई है? हाँ भाई। कारण कांई? ओहो। सेठ ने मन रे मों क्रोध आयो। हाँ भाई। सेठ ने क्रोध आयो, सेठ राता पीला होया। अन लड़की घरे आवती लड़की ने कह्यो, ओ थारे हाथे आदमी कुण है? हाँ भाई। ओ युवक कुण है? अरे। मैं इने ओळखूं नी, मैं कदी इने देखियो नी। हाँ। तू अणजाण आदमी ने थारे हाथे कठूं लेन आई है? हाँ भाई। कह्यो पिताजी, मैं किने ही नी लेन आई हूँ। मंदिर रे बारे वो बैठो, आंख्यां रे मों पाणी दागतो, हाँ भाई। रोवतो। हाँ। मैं घणी जेज घणो पूछ्यो जणा अणने आपरो दुख थोड़ो सो म्हारे तक जाहिर कियो। हाँ भाई। कह्यो म्हारे नौकरी री जरूरत है। हाँ भाई। म्हारो कुण ही नी है, इण वास्ते मैं अकेलो ही हूँ, मने नौकरी री जरूरत है। हाँ भाई। तो मैं इने कह्यो, म्हारे पिताजी री नौकर सहीजे, मैं इने लेन आई री। ओहो। पिताजी पहला तो री बलोड़ा हा, पसे मन में विचार देखियो, इने तो कुण है नी। हाँ भाई। तो आप कम पइयों में, छोटे से पइयों में छोटी नौकरी इने राख दो। हाँ भाई। अन आप काम इण कनूं हलो कराओ, हाँ। अपने खूब मुनाफो हो जाई। हाँ भाई। हुआ भाई, उणने जको आपरे घरे सेठों नौकरी राख दियो। ना हो। अबे घर में वो काम करे, वा जो लड़की है नी, हाँ भाई। वा लड़की उण युवक रो बहुत अच्छो ख्याल राखे। अरे। रोटी हूँ, पाणी हूँ, हर चीज हूँ उणरो ख्याल राखे। अन वो भी एक शिव रो भगत हो। हाँ भाई। और बा लड़की भी शिव री उपासक ही। ओहो। दोनों शिव भक्त हा। हाँ भाई। अन अब देखो, शिव भक्त है, भक्तों रे तो आपस में प्रेम ही रे। हाँ। बोरे लड़न करणो कऊं, हाँ। बोरे लड़न बैठणो कऊं। अरे। बोरे घर में कोई विवाद नी हो। हाँ। लड़की रा पिता नी, वे लालची हा। ओहो। लालची हा, थोड़ा दिन तो उण नौकर कनूं सही सलामत काम काज करवायो। हाँ। उण पसे उणरो नाम चेंज कर दियो। ओहो। नौकर नौकर ही कहता। हाँ। छोटे शब्दों में बतलावता। ओहो। धमकियां देता। हाँ। तुकारा देता। ओहो। अन हाका हला करता। हाँ। फिर भी वो जो आदमी हो नी युवक, हाँ। सेठ रो लड़को, वो बहुत ही अच्छे स्वभाव रो आदमी हो। अरे। सेठों कितना ही उणने धमकियां दे दी, हाँ। लेकिन सेठों री कदी उण आगी ली ली नी। हाँ। सेठ कहता जईं करतो। अरे। तो सेठों री आदत पड़ी, अड़ोसी पड़ोसी आवता, बोने कहता, वो तो काम करे कोनी, कई दिन भले थे ले जाओ, थोरे घरे राख दो। एक दड़ी वे पन्नालाल। हाँ। दड़ी वे, आपे देखो हथोड़िया रमो। हाँ। जणो उणने वो दो पार्टी वे। हाँ। एक तो दड़ी वावण आळा वे, एक दड़ी खमण आळा वे। अरे। दड़ी खमण आळा हाथ रे मों वो खालवणियो लेवड़ा ऊबा रे, अन धके पड़े जो कोई उणने ठोकर बावे। हाँ। तो उण हीरालाल सेठ रे लड़के ने ज्यों बणा दियो उण युवक ने। ओहो। अरे आपस रे मों जका भेळा ऊबा रे व्यापार करता, जैसे जईं काम बढ़ावता, अन उण लड़के री कोई कदर करता ही नी। हाँ। अन लड़को भगवान शिव माथे भरोसो करतो। एक समय सेठ जी, हाँ। उण लड़के ने लेन कठी बारे व्यापार माथे गया। अरे। उण लड़के ने कह्यो, भाई, आपणे कठे व्यापार करणो है। ओहो। आपे जावां बारे। अरे। अन कठे व्यापार करन 2 रुपया लेन आवां। आवे। लड़के कह्यो, सेठ जी हुकम, मैं आपरे हाथे हालण वास्ते तैयार। तैयार। ओहो। अबे वो सेठ जी आपरो भार बळदगाडो माथे भरियो है। हाँ। अर बहुत दूर व्यापार करने वास्ते रवाना हो गया। अरे। 4-6 महीना व्यापार कियो है, वा लड़की उण युवक ने अडीकती। ओहो। कह्यो भाई, वो भी शिव रो भगत है। अरे। और मैं भी शिव री भगत हूँ। हाँ भाई। सेठ जी रे हाथे व्यापार करने वास्ते गयो, म्हारे पिताजी घरे आई और वो युवक ही हमें घरे आई। ओहो। जरे तक उण हीरालाल सेठ रे लड़के रे और उण सेठ री लड़की रे बीच में कोई तरह रिश्तो नहीं हो। ओहो। बे एक अणजाण टाइप हा और मन रे मों आ ई जाणता कि ओ शिव भगत है, मैं भी शिव भगत हूँ। ओहो। ओ रिश्तो हो भगतों वालो। ओहो। अबे देखो, 6 महीना पूरा होया। अरे। अन उण सेठ रे बे व्यापार बीजो होयो। हाँ। जको माल पाणी लेन गया, माल पाणी हैंग बिक्यो। हाँ। गाडा खाली हुआ। अरे। अन उण नौकर ने कह्यो, युवक ने, ले हमें आपे हालां परा। हाँ भाई। पासा आपणी नगरी हमें। अरे। उण कह्यो हालो। हमने कहूँ व्यापार हुआ रो तो हमें तो नगरियों में हालां। हाँ। अठे आपां ने कुण बांधे? हाँ भाई। वा भाई पन्नालाल, बे उठूं रवाने होया है, बेतो, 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 बेतो 4-6 दिन बुआ, वस में घणो जंगल पड़तो। हाँ। घणो जंगल पड़तो, उण जंगल रे मांयने पूग गया अन रात पड़ गई। अरे। बळद ही थाक गया। हाँ। बळदों रे पाणी पीणो। हाँ भाई। बिसे कठे दिन भर पाणी मिल्यो कोनी, सामे रा एक सरोवर हो। हाँ। उण सरोवर रे कने झाड़का ऊबा। अरे। हरा हरा। हाँ। शाम रे समय रे माथे अनेक पंछी रे। हाँ। पंछी सनसनाट करे। उठे मिनख तो कोई नी, पण हुनियाड़ बिल्कुल नी। हाँ। क्यों पक्षी घणा उठे। हाँ भाई। पक्षी भी एक जीव है। हाँ। और कने पाणी पड़्यो। वा भाई बे उठे रात रुकिया, बळदों ने गाडे हूँ छोड़िया। हाँ। बळद हरियो हरियो घास खावे है, गाडो खाली आ, गाडो ने छोड़ दिया, ऊबा कर दिया। हाँ। सेठ जी और वो नौकर, हाँ। हीरालाल सेठ रो लड़को। हाँ। फल फ्रूट लाया, फल फ्रूट जीम्या और रात रे में दोई हू गया। हाँ। हमें सेठ जी और वो सेठ जी रो नौकर। अरे। दोई उठे सरोवर रे किनारे एक वृक्ष रे नीचे दोनों हूता। ओहो। ठाडी ठाडी हवा बाजे ही। हाँ, हाँ। उनाळे री टाइम ही। हाँ भाई। अन जेरो आवते आवते नींद आई। आई। हाँ। नींद आई, जड़े एक कोई उठूं बम्बी रे मूं सांप निकलियो। हाँ। वो सांप निकलियो, बेतो, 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 बेतो आ सेठो रे घणो ही पगों रे माथे हूँ आयो। हाँ। लेकिन सेठो रो नाम ही लियो कोनी। हाँ। वो हीरालाल सेठ रो लड़को हो, सेठो रे नौकर। हाँ। उणने वो पगों रे माथे चढ़ियो, अन कोई पग फोरिया पोंतरे में। हाँ। अन सरप देख्यो म्हारे लात। भाई। भाई। सरप है जको उणने पग रे माथे डस गयो। ओहो। पग रे माथे सरप डस्यो, उणने तो मुंडे रे मूं झाग आवणा हुरू गया। हाँ। दन ऊगे जड़े उणने तो थोड़ो थोड़ो हा आवे। हाँ। अबे सेठ जी जागा, नौकर रे मुंडे रे मों फेफी देखी और नाग री लींटी देखी, मन में विचार देख्यो रे इने सांप तो खा गयो, जके में कोई फर्क नहीं है। हाँ। पण हमें करो की करो, अपनो नौकर है। हाँ। आपे यूं करो, कोई वैद्य बुलाओ, हाँ। इने इलाज तो कराओ। हाँ भाई। उण गांव में कठी अड़ोस पड़ोस में कोई मिनख जावतो उणने पूछियो, भाई अठे कोई वैद्य बीजो रे? हाँ। तो कोई वैद्य अठे तो रे कोनी, आगले गांव रे में एक वैद्य है। हाँ। तो उणने सेठ हेठा हा, हाँ। उण नौकर ने ऊंचा गाडे रे माथे घाल दियो। ओहो। रवाने होया, धके एक गांवड़ो आयो। हाँ। उण गांव रे मों एक वैद्य हो। हाँ। उण वैद्य ने कह्यो, इने सांप खा गयो और मुंडे रे मों आवे फेफी। ओहो। फेफी मुंडे रे मों आवे, इणो कईं इलाज करो थे। ओहो। तो वैद्य बहुत जाणकार हो। हाँ भाई। उण कईं कीनो जठे सांप खाधोड़ो हो नी, उण जगह मुंडो लेन हमें देखो खेमा बाबा रा स्पर्श कई भोपा है। हाँ। बे जठे सांप या हाप एरू खा जावे, तो उठे माथे मुंडो दे, एन बे जहर पासो बाहर काढ़ दे। ओहो। जहर पी जावे, हाँ। एन वो ठीक हो जावे। हाँ। वो वेदियो कई कीनो का आपरो मुंडो मोड़ियो जठे उणने, नौकर ने सांप खादो। हाँ। उण जगह मुंडो मोड़ एन वो जहर बाहर काढ़ दियो। ओहो। जहर बाहर काढ़ दियो, खून रे मों तो जहर मिक्स हो गयो, खून जाडो पड़ गयो। हाँ। उण कने एड़ी दवाइयां हुई। हाँ। उण दवाइयां वणाई, दवा वणा एन जठे सांप खादो उठे लगाई, पेट रे मों दीनी, घड़ी एक उल्टियों हुई, एन 2 घंटा रे मों तो वो रड़ी रेट हो गई। ओहो। वो युवक बैठो होयो, एन बैठो होते कह्यो, हे भगवान, हे परमात्मा, हे शिव शंकर, थे तो मने बसा दियो, थे मारी लाज राख दी। हवे। आ चीज कह्यो, सेठों ने ठा पड़्यो, सेठों हुणी कोनो कोनी। हाँ। कह्यो, इणे वास्ते मूं राते पूठी दौड़ूं हूँ। हाँ भाई। मैं वेदियो लायो, खर्चो लगायो, गाडे माथे हापी घालियो, मैं सावे हो तो छोड़ सके हो बारे। हाँ भाई। मैं इतो खर्चो कियो, इणे हाथ रो हजूर ऊबो हूँ। हाँ। मारो तो अण कोई नोम ही नी लियो, मारी होबा तो अण करी नी। हाँ भाई। एन के भगवान वसायो अन मने शिव वसायो अन अणा शिव शंकर कठे है? हाँ भाई। हमें जको सेठ जी ने मन रे मों री आई। ओहो। उणे हाथे ए जको बहुत ही बुरो बर्ताव करण ढूक गया। हाँ भाई। कह्यो, थारा शिव हमें मने बता दीजे, कठे थारा शिव शंकर, कठे थारा परमात्मा, कठे थारो ईश्वर। हाँ। बसायो मैं, नोम ले बीजे रो, मोने तो तू जाणे ही कोनी। ओहो। हजारों बातों करी और उण कह्यो, सेठ जी, मेहनत तो आप ही करी वेला। हाँ भाई। आपरे माथे भगवान ईश्वर री कृपा ही। हाँ भाई। जणो आपरो काम सफल होयो। हाँ। बाकी आपरो काम ही सफल नहीं हो। वेतो कोनी। हाँ। वा भाई उण कह्यो कि भले कदी काम तो पड़ जाई। हाँ भाई। थारा भगवान शिव वसावे जणो मने केजे। ओहो। वा भाई यों करन वे घरे गया। घरे गया, देखो थोड़ो तो उणे पग रे में फर्क तो होईज। हाँ भाई। क्यों सांप खादो एकदम पग भम गयो। हाँ भाई। हावळ होतो होतो वे। ओहो। हमें वो खोड़ो खोड़ो बेन घरे गया। सेठ री लड़की री नजर सीधी उण युवक रे माथे पड़ी। ओहो। युवक रे माथे पड़ी, युवक ने थोड़ो खोड़ो देख्यो। हमें पिता रे कने ऊबे हमासार पूछे, जणो पिता नाराज हो जावे। कह रे, आ लड़की, ए जको मारो तो नौकर है, एन लड़की इने मीठो क्यों बतलावे? इनो कारण कई? हाँ। तो लड़की ने डांटे और उणने भी हाका करे, नौकर ने भी हाका करे। हाँ। हमें दौड़ दौड़ काम करावे। अब लड़की उणरो पूरो ख्याल राखे। ओहो। थोड़ा दिनों बाद में दोबारा व्यापार करने वास्ते गया। हाँ भाई। बहुत ही अच्छो व्यापार कियो, बढ़िया व्यापार कियो। हाँ भाई। पासा आवता कठे जंगल में रात रिया। हाँ भाई। पण उठे पाणी नी हो। ओहो। एक जूनो कोई कुओ हो, बेरो हो। हाँ भाई। हमें उण बेरे रे मूं पाणी लावणो बारे। हाँ भाई। सेठो उण नौकर ने कह्यो, भाई ले जा, वो बेरो हमें दिए ने बेरे में तू पाणी लेन आवे। ओहो। उण कहे, सेठ जी, पाणी लेवण में जाऊं क्यों कोनी, जातो रहूं। हाँ भाई। अब वो पाणी लेवण वास्ते गयो। हाँ भाई। बेरो कहूँ पड़त हो। हाँ। तो उणने बारली जकी भींत ही बा कच्ची, मजबूत नी। ओहो। बिल्कुल कच्ची भींत ही। हाँ भाई। तो वो कने ऊबो रहे न माथे भींत माथे ऊबो रहे न पाणी हींस्यो, कने जो भी बर्तन हो उणूं। हाँ भाई। पाणी हींसन बळदी पाया। सेठ जी ने पाणी पायो। हाँ भाई। हमें आपरे पाणी पीणो रह गयो। ओहो। बेर को ज्यों ही वो गयो, उण हागी जगह पग दियो अन वो डलो हो नी, हाँ। वो है जको दुड़ गयो। ओहो। दुड़ती दे उण बेरे रे मो। ओहो। बेरे रे मो पड़्यो, सेठ जी दौड़ता दौड़ता उठे आया। हैं, बेरे रे माथे यो कोन लगान हुण्यो, वो मो बैठो बैठो कहे, ए भगवान शिव, हे शिव शंकर, मने बसा दो। हाँ। सेठ जी ने तेर गुस्सो आयो, हाँ। क्रोध आयो, कह्यो, हमें बेरे रे मो बैठो बैठो भगवान रो नाम लेबो कर। हाँ। हूँ थने साऊं तो बारे काढ़ सकूं। हाँ। लेकिन थू पहल के थने सांप खादो, हावळ मैं करायो, थे भगवान ने होबा दीनी। हाँ। और भगवान ने थे जको याद करिया, हाँ, के मने भगवान बसायो। हाँ। हमें बेरे रे मो पड़्यो है, थारे भगवान ने याद कर ले, करो थारे रोंडू लेन आवे ने थने बारे काढे। अने हमें मैं नी काढूं, हाँ। मैं तो हो जाऊं। हाँ। नौकर उण भगवान हूँ जको प्रेम हो नी, हाँ। वो छोड़ियो ही नी। ओहो। नौकर उण भगवान रे प्रति वो प्रेम ही राख्यो। हाँ। बोलो, बोलो है जको भगवान ने भजबो करियो। सेठ जी उठूं आपरे बळदों ने गाड़े में जोत्या। हाँ। गाड़े में चढ़न रवाने हो गया। सीधा घरे गया। उण लड़की, हाँ, सेठ जी ने एकला आवता देख विचार देख्यो, अरे वो हाथे नौकर हो जको कठे? हाँ। वळे पूछ्यो, पिताजी, आपरो नौकर कठे? हाँ। के नौकर तो पापो कट गयो। हाँ। बेड़े रे मों पड़्यो। हाँ। वो के भगवान शिव काढी, मैं उणने बाहर काढी कोई। ओहो। हमें बा लड़की एक पाए जा, अने भगवान शिव प्रार्थना करे, हे प्रभु, हे ईश्वर, हे परमात्मा, मैं भी शिव भक्त हूँ, वो भी शिव भक्त है, अन उणी हेल्प कर, उणने बाहर काढ। ओहो। कह्यो, पिताजी, आप अच्छो काम नी करियो। हाँ भाई। अरे, आपरो नौकर हो, आपरो सेवा भावी हो, आप कहता ज्यों करतो। हाँ भाई। आपरो फर्ज बणे, आपने बाहर काढो। हाँ। ना, बाहर ही नी काढी। हाँ भाई। बहुत ही लालची सेठ, आपरे काम हूँ मतलब राखण वालो। उण हीरालाल सेठ रे लड़के री कदर उण करी ज नी। हाँ। हुआ भाई, वो बेरे में बैठो भगवान रो नाम लेईज हो। हाँ भाई। उण रस्ते एक बहुत ही बड़ो भारी कोई सौदागर, साहूकार, हाँ। एन आप रस्ते रस्ते जावे। हाँ भाई। चार पांच जणा आदमी हाथे, एन शाम रे समय में उण बेरे रे कने बे रात रुकिया है। ओहो। बेरे रे मुं भगवान शिव रे नाम री रणुकार हुण्यो, वो साहूकार उठ गयो। ओहो। साहूकार उठ गयो, बेरे रे मुं कान देन हुण्यो के हे शिव परमात्मा, हे शिव, हे शिव शंकर, रक्षा कर, बारे काढ। ओहो। साहूकार कह रहे, इणे मों तो आदमी पड़्यो है। ओहो। वे पांच आदमी हा। ओहो। मैं विचार देख्यो, दुड़ जाई बेरो। ओहो। बेरो दुड़ियो जणो तो आदमी मों पड़्यो है। ओहो। इयों करो, मोटा मोटा कोई लकड़ लाओ। ओहो। बे लकड़ इयों बेरे रे माथे मेलो। ओहो। बस बोरे माथे उबा रो जको बेरो दुड़े नी। अरे। आप मों नी पड़ो। ओहो। अबे स्यारीक लकड़ लाया। ओहो। उण बेरे रे माथे इयों 100 बोली पाड़ी। ओहो। 100 बोली पाड़न मों है जको हेठो बे सापो बंधड़ो नी दो तीन जणों रे। ओहो। सापा होंदिया। ओहो। सापा होंद ने उणने कह, ले भाई हमें पकड़, थारा भगवान शिव आया थने बाहर काढने। ओहो। उणने पकड़ायो काबू पोतियो, ओंटो दे, खोसन बारे ले लियो। ओहो। बारे निकाल साहूकार पूछ्यो, अरे भाई थू कुण है? अरे। कह्यो, मैं आभे नोक्यो है, धरती झाल्यो है। हाँ। मैं अनाथ हूँ, मारो कुण ही नी है। हाँ। मारे छोटे रे माँ बाप गया रा है, बाकी मारे लारे है, को धके है। हाँ। मैं इणे मों पड़ गयो, मारे कोई रस्तो नी है। हाँ। तो वो साहूकार बहुत बड़ो हो। अरे। वो आपरे हाथे लेन गयो। हाँ, हाँ। उण साहूकार लेन घरे गयो है। अब वो साहूकार रे घरे ही रे। साहूकार रे कहूँ है पन्नालाल, संतान ही कोनी। साहूकार रे संतान ही कोनी, पति पत्नी दो ही भगवान हूँ घणी प्रार्थना करता, लेकिन मोने संतान री प्राप्ति हुई ज नी। एक दिन उण लड़के ने कह दियो, लड़को बहुत ही होशियार हो, आज्ञाकारी हो। हाँ। यो साहूकार सावतो बो काम, हमें बो आवे तो भळाओ, जड़े बो आवतो के बो काम करणो, बो तो मैं सेठ जी कर दियो। हाँ। इतो होशियार हो बो लड़को। हाँ। लड़को 20 एक साल रो गयो। हाँ। माल मोटियार जोत जवान हो गयो। हाँ। हमें उण साहूकार री पत्नी कह्यो, रे भाई, अने माँ बाप तो है नी। हाँ। अने अपणे संतान है नी। हाँ। क्यों नी इने खोळे लो रो, ओ अपणो बेटो, अने आपे इणा माँ बाप। माँ बाप। अरे। उण लड़के ने कह्यो, कीकर बेटा, मारे बेटो नी है, थारे माँ बाप नी है, तो थू मारो बेटो अने थने लो मैं खोळे। हाँ। कह्यो, मैं तो आपने माँ बाप मान लिया कदी। हाँ। आप खोळे लो के मती लो, हाँ। मारे लिए तो थे माँ बाप हो। अरे। अरे मने माँ बाप रो प्रेम आप हूँ मिले है, हाँ। तो मारा तो थे माँ बाप ही जो। हाँ। मारे मन रे मों आपरे प्रति कोई गलत जको भावना नी है। हाँ। आप मारा माइत हो, अने मैं तो अनाथ हूँ, मैं अनाथ हूँ, मने माइत मिल गया, और थोरे औलाद कोनी, मैं आपरी संतान हूँ। हाँ। अब देखो साहूकार ने खोळे ले लियो। हाँ। एक दिन साहूकार आपरी पत्नी ने बात करी। अरे। कह्यो, अपणो लड़को है, इणरो कठी हगपण करो ने ब्याव कर दो। हाँ। हमें ब्याव करणो, हकरो ठिकाणो देखो, अच्छो सेठ देखो, उणी कोई लड़की वे, उण लड़की ने लियाओ। हाँ। इणरो ब्याव करा दो। हाँ। वा भाई, अठीनूं तो साहूकार उण लड़के रे हगपण सारू रवाना होया। अठीने वो लड़की रो पिता हो नी, हाँ। जकी लड़की वा, उणीज हीरालाल सेठ रे लड़के रे हाथे, मतलब, बहुत अच्छो प्रेम राखती वा। हाँ। भाई शिव भक्ति। उण लड़की रो ही हगपण करणो। हाँ। उणरो पिता ही कहे कि हकरो लड़को वे तो उठे जा उण हगपण कर दो। हाँ। बे यूं बात करता ही हां साहूकार उण लड़के ने पूछ्यो, लड़के कह्यो, भाई लड़की एक जगह म्हारे भाळ में तो है। हाँ। भाई आप जाओ, म्हारो नाम लियो न थे कह दियो कि भाई फलाणी जगह मने बेरहमो मिलियो न मैं उणने बारे काढ़ियो न तो हगपण बे करे नी। हाँ। थे थारो बेटो हमजन म्हारो हगपण करो तो म्हारो हगपण हो जाई। ओहो। एन लड़की बा तैयार है म्हारे हाथे ब्याव करने रो। मैं उणने कह्यो तो नी है, म्हारे बात तो नी हुई है, हाँ। लेकिन मने भरोसो है कि वा लड़की आमणे अठे म्हारे घरे, आमणे आंगणे में आई तो आमणो आंगणो जो पवित्र हो जाई। ओहो। आमणो आंगणो पवित्र हो जाई। एन साहूकार रे तो जिण दिन वो हीरालाल सेठ रो लड़को घरे आयो नी, हाँ। उण दिन तो दिन दूणी रात चौगुणी अनेक बहुत प्रकार रो व्यापार है जो शुरू हो गयो। हाँ। पैसा ही पैसा भेळा होण ढूक गया। हाँ। हमें अठूं उण हीरालाल सेठ रे लड़के वो एड्रेस दियो, उण एड्रेस माथे साहूकार रवाना होयो। हाँ। सीधो उण सेठ रे घरे गयो। हाँ। घरे जान बैठो। एन सेठ जी साहूकार ने आदर भाव दियो। हाँ। रोटी बीजी खादी। हाँ। हमें आपस में बातें लागा। हाँ। बातों करते करते उण साहूकार कह्यो, भाई, म्हारे है एक लड़को। हाँ। लड़को 22-23 साल रो होयो है। एन मैं उणरो हगपण करणो चाहूँ। अरे! आपरे लड़की वे तो आपरे लड़की रो कर दूँ। हाँ। नहीं तो पछे मैं जाऊँ भळे कठे देखूँ। हाँ। सेठ मन में विचार कियो रे, एक दिन तो लड़की ने परणान घरे मेलणी है। हाँ। एन आ बेटी तो आवती जावती फूटरी दीहे, एन आपरे ससुराल रही उठे हकरी दी। हाँ। अपणे किताक दिन कमाई। अरे। उण साहूकार ने कह्यो सेठ के भाई म्हारे आ लड़की है, इणरो हगपण नहीं है तो आपरे लड़के रो कर दो। हाँ। साहूकार हगपण पक्को कर दियो। हाँ। एन कह्यो भाई, म्हारे तो बेटो ब्याव करे जेड़ो, तो के म्हारी बेटी ब्याव करे जेड़ी है। हाँ। तो अपणे यूं करो, जोशी जी ने बुलाओ, ब्राह्मण देवता ने बुलाओ, एन सावो तैयार कर दो। हाँ। हमें वो सावो लिख दियो। अरे। तत है जको टीक दी, तत फाइनल कर दी। हाँ। साहूकार सीधो घरे जान आपरी पत्नी ने कह्यो, मैं हावो ही लेन आयो। हाँ। वो नारियल लेन आयो हूँ। अरे। एन हमें तो अपणे जोन लेन जाणो है, बाकी कईं नहीं करणो है। हाँ। वा भाई बे जोन लेन गया है आप है जको परणावण वास्ते। उण सेठ री घणी वींद राजा माथे नजर पड़ी। हाँ। लेकिन ओळख नहीं सक्या, क्योंकि वरी तीन चार हो गया, एन पछे बींद राजा बणोड़ा जणे सकल में चेंज लाग गया। हाँ। कपड़ों में मालाओं बीजी घणी पहरावड़ी। हाँ। तिलक लगावड़ा हा। अबे साहूकार रो लड़को ही जाणियो, बने कऊं ठा भाई म्हारो नौकर हो हागे है घरे। हाँ। कोई बात रो पतो नहीं। हाँ। लड़की ने अण बात रो पतो नहीं। हाँ। हमें उण साहूकार रे लड़के री शादी उण सेठ री लड़की रे हाथे करवा दी। हाँ। सेठ री लड़की ने विदा कर एन बा जोन पासी गी परी। हाँ। अबे उठे उण पहली रात जिण समय में वांरी मुलाकात हुई। हाँ। और उण साहूकार रो जको लड़को वो हीरालाल सेठ रो लड़को, हाँ। साहूकार तो उणने खोळे लियो। हाँ। उणने तो हैंग ठा हो लड़की हागे। अरे। ए लड़की नजर पड़ी, लड़की कह्यो रे आप? तो के मैं। तो आप कठे हा? एन मैं तो म्हारे पिताजी ने पूछ्यो जणो कह्यो वो वेरे में पड़ गयो ने मैं निकल्यो कोनी। हाँ। जणो मूं छोड़न आयो। हाँ। मैं तो जाण्यो खत्म हो गया। एन आप जिंदा हो? हाँ। हे प्रभु, आपरे माथे तो भगवान री मेहरबानी है। हाँ। मैं भगवान शिव ने अरदास करती, मैं आपरा प्राणों री भीख मांगती, लेकिन भगवान शिव तो आपरी रक्षा कर दी। हाँ। वो साहूकार रो लड़को बोल्यो कि थे तो प्रार्थना करी जदे तो म्हारो प्राण बस्यो है। हाँ। दूजी उण बेरे रे मों म्हारी पुकार कुण हुणे? अरे। बेरे रे बारे तो आवाज नहीं आवे। हाँ। क्यों उण बेरे रे माथे आदमी आवे ने क्यों मने बसावे, लेकिन भगवान शिव रा माथे हाथ हा। अरे। मैं भी प्रार्थना करी, थे भी प्रार्थना करी, इण वास्ते मने बसा दिया। वाह भाई। वाह भाई पन्नालाल, देखो तो खरी। वाह भाई। बोरो प्राण बस गयो दोनों रो। एन आपस रे में दोई घणा राजी होया। हाँ। क्यों बा लड़की मन रे मों तो यो सावती कि वो बहुत ही अच्छो आदमी है, शिव भक्त है। हाँ। इण हाथे मारो ब्याव होणो चाहिए। हाँ भाई। लेकिन माँ बाप मेले उठे लड़की ने जाणो पड़े। हाँ भाई। वाह भाई लड़की और वो साहूकार रो लड़को। हाँ। दो ही जणा पासा आपरे जको ससुराल में गयो वो लड़को। हाँ भाई। आपरी पत्नी ने ले। हाँ। गया न उठे बैठा, सेठ री नजर पड़ी। हाँ। पावणा रे माथे। हाँ। एन कई बारी शकल है जको आपणे नौकर हूँ कीकर मिले। हाँ भाई। बात कहूँ है। पूछ्यो थारे पिताजी रो कौन नाम है? मारे पिताजी रो नाम, वो साहूकार रो नाम हो जको बतायो। हाँ। क्या बात हो नी सके। अरे। थारे जैड़ो पहला मारे एक नौकर हो। हाँ। उण नौकर हूँ आपरी आ शकल क्यों मिले? हाँ। जद है जको सेठ रे, साहूकार रे लड़के कह्यो सेठ जी ने। हाँ। उण नौकर ने तो आप बेरे रे में नोक दियो। हाँ। थे कहता न भगवान शिव बसावे तो बसे, नी बसे कोनी। हाँ। आ तो मारे भगवान शिव री मेहरबानी हुई, जणो मैं बस गयो। हाँ। मने बाहर निकाल दियो, लेकिन मैं अनाथ हो, मारो कोई धणी नी हो। अन साहूकार मने पुत्र रूप में अपनायो। हाँ। वे मारा माँ और बाप है। हाँ। आप सावता तो पुत्र रूप में मैं तो आपरे अठे हाजिर हो। हाँ। लेकिन आप मने नी जाण्यो। अरे। आप मने एक नौकर, वो भी छोटो सो नौकर जाण्यो। अरे। मारी कोई कदर नी कीनी, न मारी आपरे मन रे में कोई जाण ही। हाँ। इण वास्ते मने जको साहूकार पुत्र रूप में अपनायो, एन मारो ब्याव आपरी लड़की हाथे करवा दियो। हाँ। हमें वो सेठ तो नी सावतो, हाँ। लेकिन बात तो होगी। हाँ। लड़की रो ब्याव तो हो चुको। हाँ भाई। हमें बा लारली बात कोई तरह री है जो याद करने को फायदो नी है। हाँ भाई। वो एक कहावत में कहे है नी, इण संसार रे में चार प्रकार रा खर है। हाँ। पाणी पीन पूछे घर, वो है पहलो खर। खर। पाणी तो पी ले न पसे पूछे, ओ घर किनो है? हाँ। हमें वो घर किनो ही बता दे तो पसे उण घर में पाणी नी पीणो वे तो ही पसे पूछणे को मतलब को। हाँ। पाणी पीन पूछे घर, वो है पहलो खर। खर। और बेटी परणान पूछे वर। हाँ। बेटी रो ब्याव तो कर दे न पसे के पावणा हकरा कोन, उण जैड़ो तो कोई खर है ही नी इण संसार में। हाँ। और बेते रस्ते देवे दर। हाँ। रस्ते रस्ते बू जावे के मैं कितो होयो ते देखो के। हाँ। खाडो खोद न छोड़ दे न कोई बूढ़ो आदमी आवे दे मो। हाँ। उण जैड़ो कोई खर नी है। ना होए। बेवे पंचायती में न करे हर। हर। पंचायती रे मों बैठ जावे न पसे के ना मूं कूं जो होई, वो कदे ही नी हाले। हाँ। उठे तो घणा भाई सैण है। हाँ। घणा भाई सैण कई जे होई। हाँ। एकले री उठे थोड़ी सले। हाँ। तो उठे तो हैंग के जो करनो पड़े। अरे। हमें सेठ जी ने मंजूर हुई, सेठ जी हाथ जोड़िया। हाँ। वाकई में आपरा शिव बड़ा है और आ शिव री मेहरबानी है। बाकी मैं तो आपने मरणासन्न अवस्था में छोड़ दिया। हाँ। मैं आपने नी बसाया। हाँ। एक बार बसाया, आप भगवान शिव रो नाम लियो, मने री आई। हाँ। और दूसरी बार मैं भगवान शिव रे भरोसे छोड़िया, एन आपने भगवान शिव बसा दिया। हाँ। लेकिन मैं भी भगवान शिव ने नमस्कार करूं और ओ आपरो ज घर है। एन आप आओ, एने मारा सदाई दरवाजा आपरे वास्ते खुला है। हाँ। तो उण दिन सेठ जी आपरे बेटी रो और आपरे उण पावणा रो बहुत ही अच्छो मन राखण ढूकिया, एन साहूकार आपरे बेटे रो बीनणी रो मन राखण ढूकिया, हाँ। एन लड़के रे तो एक एक घड़ी लाख लाख जिती बीते, अरे। एन खाया पिया, राज किया। तो पन्नालाल, आ बहुत ही एक सुंदर बात ही, एन अपणे हैंग भाई सैणों ने उम्मीद करूँ वो वीडियो पसंद आवेला। अगर वीडियो पसंद आवे तो वीडियो ने लाइक कर दीजो, हाथे हाथे चैनल ने सब्सक्राइब कर दीजो। एड़ा ईज वीडियो हर रोज आपे भाई सैणों री सेवा में लेन आया करो। एन भाई सैणों हाथ जोड़ निवेदन है, आपरो प्रेम स्नेह, आपरो आशीर्वाद यूं ही बनाए राखजो। और एक पन्नालाल आप एक चैनल बनायो है नी, हाँ। एसपीजी सत्संग नाम करन। हाँ। उण माथे आपे भजन भी कदे कदे अपलोड किया करो। तो भाई सैणों निवेदन है, आप भजन भी सुणना चाहो, शौक राखो, तो उण चैनल ने भी जरूर सब्सक्राइब करजो। चैनल रो नाम है एसपीजी सत्संग, जकी री लिंक डिस्क्रिप्शन रे में दियोड़ी है। तो पासा मिलांला आप अगले दिन एक नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने राम राम। हरिओम, जय महादेव।